अरे बाप आई आई ठीक बा, हम गाइब जरूर। ये तो बड़ी हमार पुरान गीत हो, जब हम डूगी नगड़ा पका देते रही कोनो बारातों में जाए न्योता पूरा करे न, न्योता पूरा करे तो हमार बाबूजी बड़ी हमरा खाती कोइले बड़न। माता जी जन्म तो दिहली बाकी हमार बाबूजी हमारे आदर्श हैं। तो एगो गीत हमरा पहले भैया के आदेश पूरा कर दी, माइनर बा। देखी कलाकार खाती कोनो भी जिला बाटल तो नहीं है, चाहे गोरखपुर होखे, आरा होखे, बक्सर होखे, बलिया होखे, छपरा, सिवान, गोपालगंज, समस्तीपुर, लेकिन एगो गीत हमारा मगध के क्षेत्र में बाजल कि तोहरे नामा लिखो हो लियो काट के बलेडवा से करे जवा पर एक जान हमरों के ले ले चल ससुररिया बंद कही के गुदरे जवा में गे जान। अरे बाप